بسم الله الرحمٰن الرحيم. اول نام الله جو، جو ڏيندڙ ڏيهه ساري، ڏئي نه پچاري، مڙهنيا مهربان گهڻو. جني ڏاند نه ٻج، تني پڻ تنهنجو آسرو، اول ڏينهن انهن کي، پوء اڀارين سج. السلام عليڪم ويورس، آئون آهيان اوهان جي ميزبان طاهره جويو ۽ پروگرام ساڻ کڻي آئون موجود آهيان صبح مهراڻ. کوڙ ساريون دعائون اوهان جي لاء، نيڪ تمنائون هميشه جيان اوهان جي لاء. اميد رکان ٿي ته بلڪل ٺيڪ هوندؤ ۽ اڄ سومر جو ڏهاڙو آهي. ريفريشنگ ڊي آهي، هفتي جي نئين شروعات آهي، نئون ڏينهن آهي، نئون آغاز آهي، نئين صبح آهي، نئين نئون جذبو آهي، نئون ولولو آهي، نئين جستجو آهي ۽ مان سمجهان ٿي ڪم جيڪي آهن اهي سم هائو پراڻا ضرور هوندا، اسڪيجول اهو ئي هوندو، سرڪل اهو ئي هوندو، ڪم ڪارن ڏي پنهنجي ڪرت ڏي اوهان اونئن ئي وڌندا هوندا. پر جيڪڏهن ڪجهه نئين انداز سان ڪرڻ جي سگهه رکو ٿا، ڪوشش ڪريو ٿا ته مان سمجهان ٿي ته توهان ڏاڍا رليڪسڊ ماڻهو آهيو ۽ ڏاڍو پنهنجي فيلڊ ۾ ڪجهه بهتر ڪرڻ جي ڪوشش ڪيو ٿا. اها هميشه ڳالهه ڪندي آهيان ۽ سومر جو جيڪو ڏينهن هوندو آهي هميشه چوندي آهيان ته سٺو مون کي لڳندو آهي ڇو ته مون کي لڳندو آهي ته هڪڙي نيو انرجي سان پاڻ سڀ اڳيان وڌون ٿا. پويان جا ٻه ڏينهن ٺيڪ آهي پاڻ ريسٽ ڪندا آهيون ۽ هر ماڻهوء کي منهنجي خيال سان ريسٽ جي نيڊ هوندي آهي. ڪجهه ڪلاڪ ڪم ڪرڻ کان پوء ذهن به چوندو آهي ته هاڻي مان ٿڪجي پيو آهيان، ذهن به جواب ڏيندو آهي ۽ پوء پاڻ ريسٽ جي لاء اڳيان وڌندا آهيون. ائين ئي هفتو به پاڻ کي جيڪو آهي سو لاسٽ ۾ ٻه ڏينهن جيڪي هوندا آهن ان جا اسان کي کپندا آهن ته پاڻ ريسٽ ڪريون يا هڪ ڏينهن پاڻ کي کپندو آهي ته پاڻ ريسٽ ڪريون ۽ پوء وري جيڪي ڪم ڪار آهن انهن کي سٺي انداز سان پاڻ ڪرڻ جي ڪوشش ڪريون. اڄ ڳالهه ڪندم رنگن تي، اڄ ڳالهه ڪندم آرٽ تي، اڄ ڳالهه ڪندم انهن ماڻهن جي جن ماڻهن کي اسان جي سوسائٽي شايد ٿورو پويان ڇڏيو آهي. اڄ آئون ڳالهه ڪندس انهن ٻارڙن جي جيڪي گلڙن جيان مهڪندا آهن ۽ انهن پيرنٽس جي ڳالهه ڪندس جيڪي پنهنجي ٻارن کي گهر ۾ محدود ڪيو ويٺا هوندا آهن، پنهنجي ٻارن کي ڏاڍو رسٽرڪٽيڊ ڪيو ويٺا هوندا آهن. انهن پيرنٽس جي ڳالهه به ڪندس، انهن پيرنٽس کي به آئون ساراهيندس جن جا ٻارڙا هڪ ويل چيئر تي موجود هوندا آهن پر اهي ڪنهن به عام ٻار کان پنهنجي ٻار کي گهٽ ڪونه سمجهندا آهن ۽ مان هميشه ائين به چوندي آهيان ته ڪٿي نه ڪٿي انسان جو ذهن ٿڪيل هوندو آهي، ڪٿي نه ڪٿي اسان جو ذهن اسان کي جواب ڏئي ويندو آهي ۽ اسان صحيح شيء کي سمجهي ڪونه سگهندا آهيون، اسان ۾ پرک موجود ڪونه هوندي آهي. هر ماڻهو الله تعاليٰ جي هڪ بهترين ڪريئيشن آهي ۽ هر ڪنهن کي رب پاڪ هڪ بهترين دماغ ڏنو آهي. جيڪڏهن اوهان جا هٿ ڪم نٿا ڪن ته اهو سوچجو ته توهان جو دماغ ڪم ڪري ٿو. اوهان جي زبان مان اوهان سهڻا لفظ ڳالهائي سگهو ٿا، اوهان کي ٽاڪنگ پاور سٺو آهي ۽ جيڪڏهن اوهان هلي ڪونه ٿا سگهو ته وري به اهو سوچجو ته اوهان جو ذهن آهي ۽ اوهان جو ذهن مضبوط آهي، اوهان جو ذهن صحيح آهي، اوهان جو ذهن سٺو آهي ته پوء توهان ڪنهن به ماڻهو کان گهٽ ڪونه آهيو. اوهان سمجهي ويا هوندا ته اڄ اسان جو پروگرام ڪيئن آهي، ڇا اسان جي پروگرام ۾ ٿيم هوندي، ڪيئن اسان پنهنجي پروگرام کي سهڻي کان سهڻو ڪري اوهان جي آڏو پيش ڪنداسين. ويورز اسان جي پروگرام ۾ اڄ آرٽسٽ به موجود آهي، اڄ اسان جي پروگرام ۾ ڏاڍا رنگ به سهڻا موجود آهن، پينٽنگس به موجود آهن ۽ هن پروگرام ۾ هونء به معنيٰ مان ايندي آهيان اسٽوڊيو جي اندر ته مون کي گل نظر ايندا آهن، حالانڪه بي جان هوندا آهن پر چوندا آهن ته جنهن شيء کي توهان جنهن نظر سان ڏسندا آهيو اها شيء اوڙي ٿي پوندي آهي. سو جيڪڏهن توهان پازيٽيوٽي سان ڏينهن جي شروعات ڪيو ٿا ۽ ڪوشش ڪيو ٿا ته ڪجهه سٺو ڪري سگهو ته پوء مان سمجهان ٿي ته توهان بهترين انسان پڻ آهيو. پروگرام جو آغاز آئون ڪري چڪي آهيان ۽ آيل جيڪي اسان جا معزز مهمان آهن سو چاهيندس ته انهن جو مان انٽروڊڪشن اوهان ساڻ ڪرايان. اسان جي پروگرام ۾ اڄ رب نواز موجود آهي ۽ رب نواز جيڪو آهي اهو ڏاڍو سٺو آرٽسٽ آهي ۽ رب نواز جي جيڪڏهن مان ڳالهه ڪيان ته ڊفرنٽ فيلڊ ته اٿس ٺيڪ آهي باٽني جو اسٽوڊنٽ آهي پر فيملي پريشرس به هوندا آهن ۽ ان کان پوء وري جيڪو آهي سو پنهنجو هڪڙو چاهه به هوندو آهي ته ٻنهين شين کي گڏ رکڻ مطلب فيملي چاهي ٿي ته توهان ڪنهن ٻئي شعبي ۾ اڳيان وڌو ۽ توهان جو جنهن شعبي ۾ انٽرسٽ آهي ته ٻنهين شين کي ان the balanced V هلائڻ منهنجي خيال سان اهو به ڏاڍو وڏو آرٽ آهي ۽ هڪڙو آرٽسٽ ئي ان ٻن شين کي سنڀالي سگهي ٿو. رب نواز کي آئون ڀليڪار چوان ٿي. اسلام عليڪم have a good morning. ٺيڪ آهيو؟ الحمدلله ٺيڪ. ماشاءالله جي زبردست. اڄ کوڙ ساريون ڳالهيون ٿينديون، رنگن تي ڳالهيون ٿينديون، آرٽ تي ڳالهيون ٿينديون ۽ خوشبو تي ڳالهيون ٿينديون، آرٽ جي دنيا جون ڳالهيون ٿينديون، ميوزڪ جون ڳالهيون ٿينديون. ٺيڪ آ ويورز ان کان علاوه اسان جي پروگرام ۾ اڄ انڊيپينڊنٽ لونگ سينٽر جا هيڊ موجود آهن لال محمد بلوچ صاحب ۽ پاڻ ڏاڍو بهترين ادارو سنڀالين پيا. جڏهن به سندن اداري ۾ منهنجو وڃڻ ٿيو آهي ته يقين پڇو مون کي ائين لڳندو آهي ته هڪ نئين دنيا آهي ۽ جڏهن به ٻارڙن سان آئون وقت گذاريندي آهيان ته مون کي ائين لڳندو آهي ته واقعي ۾ آئون ان جڳهه تي آئي آهيان جنهن جڳهه تي آئون پنهنجو پاڻ کي خوش محسوس ڪريان ٿي. سندن کي آئون دل جي گهرائي سان ڀليڪار چوان ٿي. السلام عليڪم have a good morning. Thank you ڪيسي هين آپ ٺيڪ هين؟ ماشاءالله جي ماشاءالله جي زبردست اڄ اسان ڪرڪيٽ تي به ڳالهائينداسين اڄ اسان ڊفرنٽ گيمز تي ڳالهائينداسين ۽ اسان ڳالهائينداسين ته هڪ ويل چيئر تي ويٺل پرسن ڪيئن دنيا سان مهاڏو اٽڪائي ٿو ڪيئن دنيا سان قدم ۾ قدم ملائي هلي ٿو ويورز ان کان علاوه عمر گل اسان جي پروگرام ۾ موجود آهن ۽ عمر گل به انڊيپينڊنٽ لونگ سينٽر ۾ پنهنجون خدمتون سرانجام ڏين پيا ۽ ڏاڍا بهترين پاڻ پنهنجا ٿاٽس اٿن ۽ ڏاڍا پيشنيٽ پرسن آهن سندن کي مان ڀليڪار چوان ٿي السلام عليڪم هيو گڊ مارننگ. وعليڪم السلام. ڪيسي هين ٺيڪ هين؟ الله کا شڪر هي. ماشاءالله جي زبردست اڇا هم شروعات رب نواز سي ڪرين گي رب نواز توهان مونکي ٻڌايو توهان جي مارننگ ڪيئن هوندي آهي ڀلا هڪ آرٽسٽ جي مارننگ ڪيئن ٿئي ٿي؟ ڏاڍي سٺي فيل ٿيندي آهي جڏهن پنهنجي روم ۾ توهان خوبصورت ڪلر ٿيل پينٽنگ نظر توهان کي اينديون آهن ته ڏاڍو عجيب فيل ٿيندو آهي ڏاڍو هڪڙي جنت وارو منظر ايندو آهي جي ها مارننگ ڏاڍي زبردست گذرندي آهي جي ها الحمدلله ڏاڍو سٺو خوشبودار وي آء پي الحمدلله سٺي خوش واري good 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 to know مون کي لڳندو آهي ته جيڪو آرٽسٽ ماڻهو هوندو آهي نه جي ها ان جي صبح هڪڙي پنهنجي هوندي آهي ان جا خيالات هڪڙا پنهنجا ئي هوندا آهن زبردست ڊفرنٽ بلڪل هوندو آهي جي اڇا لال محمد صاحب کان پڇنداسين سر آپ ڪيسي هين ٺيڪ هين؟ الحمدلله الله جو شڪر احسان. واو زبردست ايڪٽيوٽيز ڪيئن پيون هلن؟ بس ماشاءالله اسان ايڪٽيوٽيز جيئن توهان کي خبرون ملنديون رهنديون آهن ۽ اسان هينئر ريسنٽلي تياري ڪيون پيا ايشيا ڪپ جي جي ها عمر گل ماشاءالله پاڪستان ٽيم ۾ سليڪٽ ٿيو آهي ۽ ايشيا ڪپ جي تياري آهي ۽ 30 تاريخ تي روانگي آهي نيپال لاء ته هڪڙو هو سپوت جيڪو حيدرآباد سان جنهن جو تعلق آهي very first time foreign tour تي وڃي پيو ۽ it's because of his passion ۽ اسان جي شين کي فالو ڪري ٿو ان وجه سان ۽ پاسٽ مارچ ۾ اسان فرانس ٿي آياسين جي ها ماشاءالله اسان اتي ميڊل کٽي آياسين اسان ايبي اولمپڪ ۾ ۽ هي ايڪٽيوٽيز ٻيو الحمدلله اسان جي آئي ٽي تي هلن آئي ٽي تي ايجوڪيشن تي پوء ڊفرنٽ گيمز تي اڄ ڊسڪس ڪنداسون انشاء الله عظيم ۽ اسان هي ٻڌائينداسون ڪي جذبو اگر انسان جو هجي نه ته شهر وڏو ۽ ننڍو نه ڪونه ڏسبو آهي جذبو ڏسبو آهي پوء ان کان اڳتي ڪيئن وڌبو آهي اهي اسان اڄ ڊسڪس ڪنداسون انشاء الله. زبردست بلڪل اسان بلڪل ڊسڪس ڪنداسين عمر گل کان آئون پڇندم عمر تان ٻڌايو آپ بتائين گي آپ ڪس طرح محسوس ڪر رهي هين ڪيا محسوس ڪر رهي هين آپ سليڪٽ هوئي هين جي. جي السلام عليڪم. جي وعليڪم السلام. سب سي پهلي تو مين شڪر گذار هون پاڪستان ويل چيئر ڪرڪيٽ ڪا جنهن ني مجهي اس قابل سمجها اور مجهي پاڪستان ٽيم مين سليڪٽ ڪيا اور الحمدلله مين جو اپني ڪارڪردگي اور پرفارمنس دونگا تو 100% دونگا اور انشاءالله حيدرآباد کا نهي سندھ کا نهي پوري پاڪستان کا نام روشن ڪر ڪي آئونگا. انشاءالله. اور يه ميري ليي بهت اعزاز ڪي بات هي ميري سينٽر هينڊز انڊيپينڊنٽ لونگ سينٽر ڪي ليي اس ڪي ليي بهي بهت اعزاز ڪي بات هي اور ميري گهر والي ميري رشتيدار جو ميري پڙوسي هي ميري دوست هي وو بهي بهت خوش هوئي ميري سليڪٽنگ سي اور مجهي اب مين ايڪ پاڪستان ڪي ليي کيل رها هون مجهي بهت اڇا محسوس هو رها هي. ماشاءالله جي زبردست اسان کي ٻڌي ڪري به ڏاڍي خوشي ٿي آهي عمر هينڊز انڊيپينڊنٽ لونگ سينٽر حيدرآباد ۾ هڪ ادارو آهي ۽ ان جو جيڪو ٻيو هڪڙو ادارو آهي مين جنهن جي ڳالهه ڪيان ته اهو ڪراچي ۾ موجود آهي مان اهو به وزٽ ڪيو آهي ۽ مون جيئن ته پهرين به ڳالهه ڪئي ته مان اندر ويندي آهيان ته مون کي هڪ الڳ دنيا محسوس ٿيندي آهي اتان جون ٽريننگس ۽ اتان جي تربيت واقعي ۾ ساراهه جوڳي آهي سر لال محمد صاحب جن کان اسان پڇنداسين سر ٿوڙا هم اسٽارٽنگ ڪي دنون ۾ جائين گي نا ڪيا چيلنجز ٿي اور ڪس طرح اسموٿنيس ۾ يي چيزين تبديل هئي هين. ايڪچلي جيسا ڪي ابھی انٽرو ۾ آپ ني ڪها ڪراچي سي هماري ايڪ ٽرينڊ ٽيم دو تين بندي هم يهان حيدرآباد جب آ رهي ٿي تو همين ڪافي لوگ ڪهه رهي ٿي ڪي لال ڪهان جا رهي هو وهان پر تو ڪوئي اويرنيس نهين هي اور فيوڊلزم ۾ زياده تر لوگ ايڪ الڳ هي ڊسيبلٽي ڪو ليتي هين چيرٽي ماڊل ڀي ليتي هين تو بڙي مسئلي هونگي آپ نه جائو بٽ مين وهي ڪهونگا ايڪ تو هينڊس ڦر دوسرا جاويد رئيس هماري جو ڪليگ هي اور هم ني يي فيصله ڪيا ڪي ابي حيدرآباد ۾ بڙي نيڊ هي اس چيز ڪي اگر هم ني لوگون ڪا مائنڊ سيٽ چينج نه ڪيا نا تو وو جو ڍائي لاک پرسنس ود ڊسيبلٽي حيدرآباد ڪي هين تو وو زندگي گذارتي هوئي اس طرح يهان سي چلي جائين گي کارنر ۾ چلي جائين گي پتا بهي نهين چلي گا اور ان ڪو وو رپورٽ بهي نهين هونگي ڦر الحمدلله هم ني اس ڪا اسٽيپ ليا اور جب هم ويري فرسٽ ٽائم يهان پر آئي تو ديکا تو يهان پر ماحول هي ڪوئي دوسرا هي جو هينڊي ڪيپ ڪو ديکتا يا تو ثواب ڪي ليي ڪهه رها هوتا يا تو. उनको कह रहा होता है कि भाई राशन वगैरह दे दो या ऐसी कोई चीज़ें दे वियर्ड दो। बातें, सही सही। जी। तो हम एक नया कॉन्सेप्ट यहाँ पे लेके आए। हमने कहा कि कामयाब होने के लिए, अक्सर हम बात कर रहे होते हैं, कामयाब होने के लिए हाथों का होना लाजमी नहीं है, कामयाब होने के लिए पैरों का होना लाजमी नहीं है, कामयाब होने के लिए अच्छे जहन का होना लाजमी है। कोई भी शख्स जिसके ड्रीम्स हैं, अगर अच्छा जहन है, हाथ पैर नहीं है, तो वो कामयाब हो सकता है। स्टीफन हॉकिंग की मिसाल हम ले लें, अक्सर वो बेशतर हम दे रहे होते हैं। आपके सामने बिलाल की मिसाल है, आपके सामने उमर की मिसाल है, आपके सामने जरीना और ये हमारे कराची सेंटर में ला तादाद बच्चे हैं, उनकी मिसालें मौजूद हैं जो न सिर्फ अपने एरिया से बाहर निकले, अपने एरिया से बाहर निकलने के बाद व्हील चेयर पे आए, उन्होंने स्पोर्ट्स में न सिर्फ हैदराबाद, सिंध, पाकिस्तान बल्कि दुनिया भर में नाम पैदा किया। अब देखिए, उमर की सिलेक्शन हैदराबाद से होना कोई छोटी चीज नहीं है, कोई छोटी चीज नहीं है, बिल्कुल सही। अगर सेंटर उनकी तरबियत ना कर रहा होता, सेंटर उनको बैकअप ना कर रहा होता, सेंटर ने उनको पॉलिश ना किया होता, तो आप यकीन जानिए घर से बाहर ना निकल रहे होते। सही बात है। अभी यकीन मान, जब ये उमर से मेरी बात हो रही तो उमर कह रहे थे सर, जब मैं उनको बता रहा होता था कि मैं व्हीलचेयर पे क्रिकेट खेलता हूँ, तब वो यकीन नहीं करते थे। सही। जब मैं व्हीलचेयर पे क्रिकेट खेल रहा था, वो देख के तब हैरान हो रहे थे। अब ये कह रहे कि मैं उनको बता रहा हूँ कि मैं पाकिस्तान टीम में सिलेक्ट हुआ हूँ, एशिया कप में खेलने के लिए जा रहा हूँ, तब वो यकीन नहीं कर पा रहे। वजह इसकी क्या है कि माइंडसेट हमारा बना हुआ है। अब 2 साल में, जैसे आपने कहा कि हम उसको समराइज को करें, 2 साल में ये हुआ है कि हमने बच्चों को घरों से निकालकर व्हीलचेयर पर बैठा के उनके अजहान को हमने इस्तेमाल किया। अजहान को कैसे इस्तेमाल किया? बिलाल की सूरत में हमने उनको शहर से बाहर निकालने के बाद मरकजी सतह पर लेके गए, फिर उनको इंटरनेशनल सतह पर लेके गए। अब वो माइंडसेट चेंज हो गया है हैदराबाद में, बड़ी हद तक चेंज हो गया वो माइंडसेट। जो ये सोचा करते थे कि नहीं यार ये तो कुछ भी नहीं कर सकते यार, ये बेचा रहा है ना, इन्होंने ते रहम खाजे, अब वो कहते हैं नहीं यार ये तो टैलेंटेड है। जब वो देख रहे होते हैं उमर को खेल रहा है व्हीलचेयर पर, और स्ट्रोक्स ऐसे परफेक्ट स्ट्रोक्स इनके, जब वो देख रहे होते हैं व्हीलचेयर पर बॉलिंग करा रहे हैं और कभी इन स्विंग कभी आउट स्विंग कर रहे होते हैं, जब वो देख रहे होते हैं उसी व्हीलचेयर पर फुर्ती से बॉल को फील्ड करने के बाद थ्रो कर रहे होते हैं, तो ये एक नई चीज उस माशरे में आ गई है। अच्छा, इसमें मैं खास तौर पर ये कहूंगा मेहरान टीवी और जो हमारा मीडिया है उसका बड़ा कलीदी किरदार है। देखिए इस इनके अमल को हम फरामोश नहीं कर सकते। हम अगर कह रहे होते थे तो आप लोग कैमरे की आंख में उसको बंद करके पूरी दुनिया को दिखा रहे होते थे। अभी उमर जब एशिया कप के लिए सिलेक्शन उसकी हुई है, आप अंदाजा नहीं कर सकते, वो कह रहे हैदराबाद से सिलेक्शन हुई है, हैदराबाद से कोई जा सकता है, अंदाजा क्या। फिर आपके इन्हीं कैमरों ने कैमरे की आंख में बंद करके दुनिया को बताया कि हाँ हैदराबाद से जा रहे हैं, एशिया कप के लिए जा रहे हैं। तो ये एक चेंज है और मुझे उम्मीद है इंशाअल्लाह इन फ्यूचर हमारा और आपका साथ रहेगा ताकि हम उन जिंदगियों को बचा सके, उन जिंदगियों को यूटिलाइज, उनके जहनों को यूटिलाइज कर सके, उन जिंदगियों के अजीम जहनों को पाकिस्तान की तरक्की में किरदार अदा करने के लिए तैयार कर सकें। आमीन। होप फॉर गुड। चयो वेंदो आहे, there is a will there is a way. जेकॾहिं तव्हांजी will आहे त पोइ तव्हांखे रस्तो मिली वेंदो आहे, जेकॾहिं तव्हां में उहो जज़्बो आहे त पोइ तव्हांखे मंज़िल ज़रूरु मिली वेंदी आहे, बशर्त तव्हां कुझु करणु चाहियो। हिकिड़ी क्लिक थींदी आहे शइ हिते ऐं उन खां पोइ क्लिक थींदी आहे हिते। त मुंहिंजे ख़्याल सां इहा जेका इंसान में हिकिड़ी क्यूरियोसिटी हूंदी आहे न, इहा ॾाढी ज़रूरी हूंदी आहे। तव्हांखे कुझु करिणो आहे, अॻियां वधणो आहे। जेको लर्निंग प्रोसेस आहे ॾाढो मूंखे ख़ूबसूरत लॻंदो आहे। मां सम्झां थी त इंसान हमेशह सिखंदो रहंदो आहे ऐं जेके बि असां वटि सक्सेसफुल माण्हू आहिनि, सिर्फ़ सिंध में न, पाकिस्तान में न, पूरी दुनिया में, उन्हनि खां जॾहिं तव्हां उन्हनि जी शख़्सियत जे बारे में पुछंदव, उन्हनि जी कामयाबी जे बारे में पुछंदव, त उहे ज़रूरु इहो चवंदा त असां अॼु ॾींहं ताईं सिखंदा रहूं था। ऐं सिखण वारो मरहलो कॾहिं बि खुटण वारो कोन हूंदो आहे, ख़त्म थियण वारो कोन हूंदो आहे। उमर खां असां पुछंदासीं, उमर आप डिस्कस करेंगे स्टार्टिंग के दिनों के बारे में, हमें बताएंगे किस तरह घर में थे, उसके बाद किस तरह आप बाहर निकले, किस तरह आपने सोचा कि नहीं मुझे भी जाना चाहिए, मुझे मेरी भी ज़िंदगी है, मुझे भी जीनी चाहिए। जी, सबसे पहले सर जावेद रईस जो बहुत सीनियर है डिसेबिलिटी मूवमेंट में काम करते हुए बहुत टाइम हुआ इनको, और सर जैसे लाल मोहम्मद है, ये भी साथ होते थे उनके, पहले डिसेबिलिटी मूवमेंट में काम करते थे। तो मैं भी जैसे घर में होता था, मुझे कुछ पता नहीं होता था, तो इनकी टीम आई, ILC की टीम हैंड्स, तो मुझे सबसे पहले सेंटर बुलाया, मेरी कंसल्टेंसी करी इन लोगों ने। तो सबसे पहले मुझे इन लोगों ने व्हीलचेयर दी ताकि आप व्हीलचेयर इस्तेमाल करो। फिर व्हीलचेयर के साथ मैंने अपनी एजुकेशन कंप्लीट करी। पहले मेरे लिए बैरियर थे, मैं ये सोचता था कि मैं किस तरीके से जाऊं, तो इन लोगों ने एक एक व्हीलचेयर होती है पेशेंट वाली जो हॉस्पिटल वाला, वो नहीं, एक है वन वन कस्टमाइज व्हीलचेयर। सही, जो जो आपकी पर्सनालिटी बनाती है। जी, तो वो व्हीलचेयर दी, उसके साथ फिर मैंने अपनी एजुकेशन कंप्लीट करी और उसके बाद फिर एक जीने का तरीका सिखाया और ट्रेनिंग दी हमारे को कराची में। तो तकरीबन 1 से 1.5 साल मैंने वहाँ ट्रेनिंग करी है कराची में। फिर उसके बाद अल्हम्दुलिल्लाह हैदराबाद में यही सेंटर खुल गया, इंडिपेंडेंट लिविंग सेंटर। तो इसी में अब मैं अल्हम्दुलिल्लाह जॉब कर रहा हूँ, एज अ कोऑर्डिनेटर हूँ वहाँ पर, मैं अटेंडेंट कोऑर्डिनेटर हूँ जी। तो उसके बाद मैंने व्हीलचेयर क्रिकेट में हिस्सा लिया। मैंने देखा लोग खेलते हैं, नॉर्मल लोग भी खेलते हैं, तो मेरा भी दिल कर रहा था, मैंने बोला मैं भी खेलना चाहता हूँ। तो लोग हंसते थे कि आप कैसे खेलोगे, आप तो एक माजूर हो, आप अपने आप को नहीं संभाल सकते हो, चल भी नहीं सकते हो, कैसे खेलोगे। तो मैंने कहा नहीं, बंदे खुद जो कोशिश करे वो चीज़ हो जाती है। तो फिर मैंने अल्हम्दुलिल्लाह खेले मैच, तो मुझे पहले मैंने हैदराबाद की तरफ से खेला, तो मैंने अल्हम्दुलिल्लाह परफॉर्मेंस अच्छी दिखाई। तो फिर मुझे सिंध के लेवल में खिलाया इन लोगों ने, पाकिस्तान व्हीलचेयर क्रिकेट काउंसिल वालों ने। तो उसमें भी लाहौर में मैंने अच्छी परफॉर्मेंस दिखाई। फिर उसके बाद एशिया कप के लिए कैंप्स लगे, लीग्स हुए। एक्सपेक्टेड था कि मैं सिलेक्ट हो जाऊंगा एशिया कप के लिए? बस मेरी उम्मीदें थी और बाकी बहुत बंदे थे, चांसेस कम थे और मेरी उम्मीदें थी कि मैं इंशाल्लाह सिलेक्ट हो जाऊंगा। तो फिर अल्हम्दुलिल्लाह उसमें भी एशिया कप में मुझे स्टार मिले, मैंने अच्छी परफॉर्मेंस की और उसमें मुझे फिर इस काबिल समझा, फिर मुझे सिलेक्ट किया। और मैं पाकिस्तान व्हीलचेयर क्रिकेट टीम का भी शुक्रिया अदा करता हूँ जो बहुत मेहनत कर रही इस वक्त, बल्कि पूरे पाकिस्तान में नहीं क्रिकेट फैलाया, पूरी दुनिया में फैलाया, बाहर मुल्क में जैसे नेपाल में श्रीलंका की टीम तैयार करी, इंडिया की टीम पाकिस्तान ने तैयार करी। और अभी जो ये एशिया कप होने जा रहा है ये भी पाकिस्तानी मेज़बान है, पाकिस्तान व्हीलचेयर क्रिकेट काउंसिल ही करवा रही है वहाँ पर। बिल्कुल बिल्कुल। कितना एक्साइटेड हैं आप नेपाल जाने के लिए? बस इंशाल्लाह जे हम तो प्रैक्टिस हमारी डेली होती है और प्रैक्टिस डेली होती है, वाह। जी, कम से कम 20 our में रोज़ बैटिंग करता हूँ और व्हीलचेयर चलाता हूँ। जैसे हमारे को प्रैक्टिस करने में हर चीज़ करनी पड़ती है, रनिंग किस तरीके से भाग स्पीड, जैसे अगर मैं 3 सेकंड में पहुंच रहा हूँ रनिंग में तो मैं उसको और कोशिश करता हूँ कम करूँ, 2 सेकंड में पहुँचूँ। तो ये है कि बहुत फ़ख्र की बात है पाकिस्तान टीम के लिए कि रोज़ 10 our bowling कराता हूँ मैं, ताकि प्रैक्टिस हमारी जारी रहे। और जैसे पहले 2019 में भी एशिया कप हुआ था, पाकिस्तान ने इंडिया को फाइनल में शिकस्त दी थी, तो इंशाल्लाह इस बार भी ऐसा ही होगा, पाकिस्तान फाइनल जीत के आएगा एशिया। इंशाल्लाह जी इंशाल्लाह। उम्मीदूं असांजूं इहे ई आहिनि ऐं ज़ाहिरी ॻाल्हि आहे सुठी जी पाण उम्मीद रखूं था। मूंखे ॾाढो सुठो लॻो। अच्छा उमर, मां इहो बि पुछणु चाहींदमि त because मां सेंटर ॾिठो आहे न, मां ईंदी आहियां त लिमिटेड आहे, त पोइ प्रैक्टिस कीअं हूंदी आहे, कहाँ पे आप जाके प्रैक्टिस करते हैं? प्रैक्टिस सेंटर के बराबर में कॉलेज है, तो उधर एक छोटा ग्राउंड बना हुआ है जी। तो कुछ मेरे साथ साथी होते हैं व्हील चेयर पे, तो वो मुझे बॉलिंग भी कराते हैं। जब मेरी बॉलिंग भी वो लोग कराते हैं, मैं बैटिंग करता हूँ, 15 से 20 ओवर डेली खेलता हूँ। उसके बाद फिर वो उन लोगों को मैं खिलाता हूँ और लोग देखते हैं वहाँ पर। सही सही, माना प्रैक्टिस हलंदी रहंदी आहे ॾाढो सुठे तरीक़े सां। वाओ जी ज़बरदस्त, ॾाढो मूंखे रियली ॿुधंदे सुठो लॻे पियो। ऐं बिल्कुलु मूं जीअं त स्टार्टिंग में चयो त जेकॾहिं अव्हांखे हथ कोन आहिनि त पोइ हिकु दफ़ो अव्हां सोचिजो त अव्हांजो सालिम दिमाग़ आहे, अव्हांजो सालिम ज़हन आहे, ऐं जेकॾहिं अव्हां पंहिंजे पेरनि ते नज़र विझो था। पाण नंढे हूंदे खां हिकिड़ी स्टोरी ॿुधंदा ईंदा आहियूं न त जेकॾहिं तव्हांखे जुती न आहे त ख़ैर आहे, तव्हांजा पेर त आहिनि, पर जेकॾहिं पेर न आहिनि त ख़ैर आहे, तव्हांजो ज़हन त आहे। व्यूअर्स, प्रोग्राम जो फर्स्ट ब्रेक आहे, हिन पूरे प्रोग्राम सां सहकार मौजूदु आहे कैडबरी डिलाइट जो। दिलि खटियो डिलाइट सां, काॾे न वञिजो, ॾिसंदा रहिजो अव्हांजो पंहिंजो प्रोग्राम सुबुह महिराण। सभिनी ॾिसंदड़नि खे आउं ॿीहर भलीकार चवां थी अव्हांजे पंहिंजे प्रोग्राम सुबुह महिराण में। ऐं प्रोग्राम जा रंग अव्हांजे साम्हूं आहिनि। प्रोग्राम में अॼु आर्ट मौजूदु आहे, अॼु असांजे प्रोग्राम में तमामु बहितरीन गेस्ट मौजूदु आहिनि ऐं उहे पेरेंट्स जेके हिन वक़्तु असांखे अव्हां टेलीविज़न स्क्रीन ते ॾिसी रहिया आहियो, महिराण टीवी ते तव्हां असांखे ॾिसी रहिया आहियो, त मुंहिंजो हिकिड़ो अव्हां सभिनीनि सां सवाल बि आहे ऐं इहो मुंहिंजो पैगाम बि आहे त अव्हांजा जेके ॿारड़ा आहिनि उहे जेकॾहिं घर में महदूद आहिनि त छो? ۽ منهنجو نياپو اوهان سڀني جي لاء اهو هوندو ته هي پليٽ فارم اسان جو اوپن آهي اوهان جي لاء. اوهان فون ڪري سگهو ٿا جيڪڏهن اوهان حيدرآباد ۾ اوهان جي رهائش آهي ته هتي هينڊ انڊيپينڊنس لونگ سينٽر موجود آهي. اوهان جا ٻارڙا جيڪڏهن گهر تائين محدود آهن ته پوء توهان پنهنجي ٻارن کي آساني سان ڪڍي سگهو ٿا. توهان پنهنجي ٻارن کي آساني سان ٽريننگ جي لاء موڪلي سگهو ٿا. اها شيء ته هڪڙي طئي ٿيل آهي نه هڪ انسان کي هڪ انسان جي تربيت جي ضرورت هوندي آهي. هڪ انسان کي هڪ انسان جي توجهه جي ضرورت هوندي آهي تڏهن ئي انسان انسان رهندو آهي منهنجي خيال سان. نه ته پوء ته ڊسٽريڪشن جي لاء اسان وٽ گهڻيون ساريون راهون آهن، گهڻا سارا رستا آهن. هلندي ڦرندي ٻار ته ڏاڍو آساني سان ڊسٽريڪٽ ٿي وڃي ٿو پر ها اهو ٻار جيڪو گهر ۾ موجود آهي ته توهان سوچي سگهو ٿا ان ٻار جو ذهن ڪيترو اوهان خود لاڪ ڪري ڇڏيو آهي، ان ٻار جي ذهن کي اوهان ڪيترو سپريس ڪري ڇڏيو آهي ته ان ذهن کي کولڻ جي لاء منهنجي خيال سان پيرنٽس جي تمام وڏي ذميداري آهي، اوهان جي ذميداري آهي ته اوهان ٻار کي ٻاهر ڪڍو ۽ جيڪڏهن اهڙا آپشنس موجود آهن، اهڙا بهترين سينٽرس موجود آهن، هيترا بهترين هيڊ موجود آهن ته پوء منهنجي خيال سان ته ڪا ڏکيائي درپيش ڪونه اچي ٿي. اسان جي پروگرام ۾ رب نواز موجود آهن، آرٽسٽ آهن ۽ سندس فيلڊ باٽني آهي. جيئن ته مان پهرين به چئي چڪي آهيان ٻه ٻه فيلڊس جيڪو آهي سو گڏ هلائڻ ڏاڍيون مشڪل هونديون آهن پر هڪڙو آرٽسٽ ماڻهو منهنجي خيال سان ٽائيم کي مينيج ڪري ئي وٺي ٿو. ان کان علاوه لال محمد صاحب اسان جي پروگرام ۾ موجود آهن. پاڻ پورو حيدرآباد ۾ جيڪو هينڊس انڊيپينڊنٽ لونگ سينٽر آهي ILC ان کي سنڀالين ٿا ۽ ان کان علاوه اسان وٽ عمر گل موجود آهن ۽ عمر گل به حصو آهن ILC جا. رب نواز توهان مون کي ٻڌائيندا ته پيرنٽس ڇا چاهيو پئي ته رب نواز کي ڪهڙي فيلڊ ۾ وڃڻو آهي ۽ وري پوء توهان جو پنهنجو آرٽ ۽ ٻنهين شين کي ڪيئن گڏ گڏ مينيج پيا ڪيو؟ پيرنٽس توهان ڏسندا ته پاڻ واري سوسائٽي جيڪو آهي پيرنٽس اهو ئي چاهيندا آهن ته منهنجو پٽ ڊاڪٽر ٿئي يا انجنيئر ٿئي حالانڪه انهي کان مختلف به ٻيون فيلڊون جام سٺيون پيون آهن ۽ توهان انهي سائيڊ تي به وڃي سگهو ٿا پنهنجو جنهن ۾ مطلب ته ڇوڪري جو يا ڇوڪري جو انٽريسٽ هجي ان ۾ وڃڻ چاهي جيئن ان کي دل کان محنت ڪري ڪم ڪري جيئن ان ۾ پنهنجو نالو روشن ڪري ۽ پنهنجو مستقبل ٺاهي سگهي ۽ توهان صرف پنهنجي سوچ کي ڏسو ٿا حالانڪه توهان جي اولاد کان به پڇو نه ته هو ڪرڻ ڇا ٿو چاهي ۽ اهو ئي جيڪڏهن جيڪي اهو ڪرڻ چاهي ٿو نه توهان ان سائيڊ تي ان کي پرميشن ڏيندا پوء هو ان ۾ هڪ الڳ رنگ وڇيريندو ۽ توهان جي ڪري توهان جي چوائس ته ڊپارٽمينٽ چوائس ڪري سگهي ٿو ان فيلڊ ۾ وڃي سگهي ٿو پر اهڙو انٽريسٽ کان ڪم نه ڪندو جهڙو پنهنجي انٽريسٽنگ فيلڊ ۾ ڪم ڪندو پنهنجو نالو روشن ڪندو. That's really great ۽ وڌيڪ مان اهو به پڇڻ چاهيندس ته فرسٽ ٽائيم ڪهڙو اسڪيچ هيو رب نواز ڇا فرسٽ ٽائيم اوهان اسڪيچ ڪيو ڇا ڪهڙي ميڊيم تي ڪم ڪيو؟ جي فرسٽ ٽائيم ته اسٽارٽنگ ۾ منهنجي ننڍپڻ کان پينٽنگ تي شوق ته هو ليڪن ننڍي هوندي ڊرائنگ ڪندو هوس ۽ پوء يونيورسٽي پوء اتي ڪو ٽيچر اهڙو ڪو سٺو نه مليو جيڪو مطلب ته هيٺ ڏئي سگهي ته گائيڊ ڪري سگهي ۽ تنهن کان پوء يونيورسٽي ۾ اسان آياسين ۽ هتي حالانڪه منهنجي ڊپارٽمينٽ ته جيئن توهان ٻڌائيندا هلو ته باٽني آهي ۽ منهنجي ڊپارٽمينٽ ته باٽني آهي ليڪن منهنجو انٽريسٽ جيڪو هن آرٽ ۾ هو ۽ آرٽ ۾ هو تنهن کان پوء آرٽ ۾ نيوٽيڪ جا ڪورس آيا هئا ته مان سيڪنڊ ايئر ۾ هوس تڏهن سيڪنڊ ايئر جي اينڊنگ پئي هلي ته پوء توهان سنڌ ورسٽي ۾ اهي ڪورسز جيڪو آهي سو ايڊميشن ورتي هئي ٺيڪ آهي مان ان جي لاء ڪنفرم ڪيان پئي ته پاڻ وٽ سي ايڊ ۾ به ايندا آهن نه ۽ ٻار سنڌ ورسٽي جا وري سي ايڊ وڃن ٿا ۽ اتي وري ڇا آهي ته پوري يونيورسٽي پنهنجي آرٽ جي آهي. جي جي اها پوري يونيورسٽي آرٽ جي هوندي آهي ته مون ته حالانڪه سنڌ يونيورسٽي ۾ ڪيو آرٽ اينڊ ڊزائن ڊپارٽمينٽ ۾ نيڪٽي جو ڪورس ڪيو ان ۾ اپلائي ڪيو الحمدلله سليڪشن ٿي وئي ۽ 6 مهينا ڪنٽينيو مون ڪم سکيو سائين سعيد لاکو ۽ سائين مطلب سٺا ڪوآپريٽ رهيا سٺي گائيڊ ڪئي ۽ الحمدلله منهنجو ڪم سٺو ٿي ويو سمجهو انهي کان پوء سو ڪم ڪنٽينيو ڪندو اچان ۽ پهريون پهريون جيڪو اسڪيچ هو مون پنهنجو ٺاهيو ۽ پهرين اسڪيچ ٺاهڻ ۾ مونکي تقريبن ود ان 1 ويڪ لڳي ويو ۽ الحمدلله هاڻي ڪنٽينيو ڪم ڪندو پيو اچان ته هاڻي ته سوا شارٽ ٽائيم لڳندو آهي ڪلاڪ ڏيڍ ۾ زبردست ۽ منهنجي سامهون ئي پيل آهي ۽ يقينن اسڪرين تي به نظر ايندو هوندو پڪسل اسڪيچ. ها هي پڪسل اسڪيچ سو پڪسل اسڪيچ جي حوالي سان آئون ڳالهائڻ چاهيندم ڏاڍو خوبصورت ڏسڻ ۾ لڳي پيو جي ها. سو هي ڪيئن ٺهندو آهي ڪيئن ايڪسپلين ڪندا ڪڏهن ٺاهيو هي اوهان؟ جي هي پڪسل اسڪيچ آهي هي پڪسل اسڪيچ جي هڪڙي اها خاصيت آهي جيڪا توهان کي پري کان نظر ايندي ۽ ويجهي ۾ توهان کي شيڊ نظر ايندي اوڪي ۽ هي جيڪو ڪم آرٽسٽ جيڪي آهن اهي به تمام گهٽ تعداد ۾ ڪندا آهن ۽ هتي سنڌ ۾ ته صفا گهٽ آهي ليڪن ٻاهرين ملڪن ۾ ٿورو آهي هي آرٽ آهي ۽ باقي مون پاڻ سوچيو ڪجهه الڳ ڪيو وڃي هون ته. پينٽنگ ٺاهڻ، تصوير ٺاهڻ اهو ته هر ڪم ڪندو آهي، هر ڪو آرٽسٽ ڪندو آهي، پر ماڻهو هڪ الڳ ڪري پنهنجو جنهن ۾ ڪجهه الڳ نالو يونيڪنيس هجي نه جنهن ۾ يونيڪنيس هجي بلڪل جي ها زبردست جيئن ڪريٽو آرٽ ٿي ويو اوڪي جي ها صحيح هي هڪ سڀني کان الڳ پيو توهان کي نظر ايندو جي مونکي ڏاڍو سٺو لڳو مونکي ۽ مان جيئن آيم ته مونکي ڪلرس به ڏاڍا سهڻا لڳا مونکي ڏاڍا اٽريڪٽ ڪيائون سو وڌيڪ اوهان جي آرٽ تي ڳالهائينداسين ۽ يقينن اوهان جي فيلڊ باٽني آهي ڪٿي اوهان جي فيلڊ نه ناراض ٿي وڃي اوهان کان ان تي به پاڻ ڳالهائينداسين لال محمد صاحب موجود آهن سر مين بات ڪرنا چاهون گي آپ ڪي يهان رائزنگ اسٽارز ڪي ڪون سي بچي هين جو پهلي بهت سپريس ٿي ڊپريسڊ ٿي اور اس ڪي بعد آپ ني ڪافي ان ۾ چينجنگ ديکي. हाँ बिल्कुल, मेरे ख्याल से डे वन से अहलियान हैदराबाद और आप लोग भी माशाल्लाह आते रहे हो और देखते रहे हो। असल में देखें वही अगेन हम बात करेंगे, इनको माहौल प्रोवाइड करना है। सब अल्लाह ताला ने तवानाइयाँ हर बंदे में दी हुई होती हैं। आपके जो ये अल्फाज है ना, अल्फाज इनको जिला बख्शते हैं, अल्फाज इनको उठाते हैं। हमें लोग आके कहते हैं आप ऐसा क्या कर देते हो कि ये बच्चे 2 से 3 महीने में एक ज़िंदगी की तरफ वापस आने के बाद ये कंपटीशन कर रहे होते हैं, ये डिफरेंट एक्टिविटीज़ में हिस्सा ले रहे होते हैं, इनको ये ख्वाब के पीछे भाग रहे होते हैं, अपने ख्वाबों की तकमील के पीछे भाग रहे होते हैं। ऐसी क्या चीज़ है? हमको सिंपल एक चीज़ यह है, देखिए अगर कोई शख्स आपकी तारीफ में 10 जुमले कहे तो वो जुमलों 10 तारीफी जुमलों का इम्पैक्ट अलग होता है। बिल्कुल वही जुमले अगर आपके नफी में कोई कहे तो आपकी सिचुएशन थोड़ी अलग होती है। हमारे इन पर्सन्स विद डिसेबिलिटीज का इस माशरे में रहते हुए जिंदा रहना एक बड़ा मौजज़ा है। अब मुझे पता है कैसे सुबह शाम दोपहर रात उनको नेगेटिव जुमले सुनने पड़ते हैं, या तो हम उनको बहुत ज़्यादा अहमियत देख के उनको बाबा बना देते हैं। वो ये समझ रहा होता है कि मैं अलग चीज हूँ, अलग दुनिया से आया हूँ, मैं सिर्फ इनके लिए एक सवाब का जरिया हूँ। हाँ। मैं इनके लिए वो चीज हूँ जो उनको जन्नत लेके जाएगी। हाँ, एक बख्शिश का जरिया हूँ। सही, मतलब सही। मुझे मैं अलग चीज हूँ। जब वो सुबह शाम दोपहर 10 12 20 साल तक ये सुन रहा होता तो ये रियलाइज कर लेता है कि मैं हूँ ऐसा। अब इसमें है क्या, हमारी सोसाइटी को हमें एजुकेट करना है कि भाई मसला डिसेबिलिटी का है ही नहीं। आप अंदाजा नहीं कर सकते मेरे लिए मसला, मेरी डिसेबिलिटी, मैं खुश हूँ बहुत ज्यादा, हम हर चीज कर रहे होते हैं। मेरे लिए मसला ये होता है कि वो जो लोग जुमले अदा कर रहे होते हैं कैसे, अरे इस बेचारे का क्या होगा। अब हम जब चल रहे होते हैं तो बैरियर्स देख रहे होते हैं वो, या हमें लोग बुलाकर क्या नाम है नेगेटिव, देखो वो उनका नियत सही नहीं होती पर वो जो अंदाज होता है वो गलत होता है, वो अंदाज उनको दूसरी तरफ ले जाता है। हम क्या करते हैं, हम उनको प्लेटफॉर्म मुहैया करते हैं इंडिपेंडेंट। हम कहते हैं जो काम करना है फैसला आपने करना है, चाहे गलत हो चाहे सही हो, एक मरतबा दो मरतबा जो भी होगा आपने करना है। एटलीस्ट 10 12 15 मरतबा चीजें करने के बाद वो जिंदगी की तरफ वापस आ जाते हैं। अच्छा अब क्या है, असल में पहले क्या होता था हैदराबाद में या पाकिस्तान में जो चीज अच्छी कर रहे होते हैं, जैसे मिसाल के तौर पर उमर है, बिलाल है, या दूसरे जो बच्चे हैं रेहान है, शकील है, जैसे जावेद रईस हैं, ये लोग अगर अच्छा काम कर रहे थे तो मीडिया में नहीं आ रहा होता था। अब लोग जब चौराहे पे हर टाइम जाते हुए देख रहे होते थे, वो बंदा PWD person with disability भीख मांग रहा होता था, वो माइंड सेट बना हुआ होता था। अब क्या होता है, उसकी नफी हो रही है। अब हो ये रहा है कि उमर अगर अच्छा काम कर रहा है, उमर अगर एशिया कप खेलने जा रहा है, या हमारी जैसे पाकिस्तान इंडिपेंडेंट लिविंग नेटवर्क की टीम फ्रांस अभी गई, जब वहाँ विन करके आई, 44 ममालिक से जीत के आई है, तो वो कैमरे की आंख में बंद होकर दुनिया ने देखा कि वाह यार ये तो डिफरेंटली एबल्ड हम कहते हैं, इनको कहते हैं कमजोर है, बट उन्होंने अपने दिमाग का इस्तेमाल करते हुए न सिर्फ हैदराबाद से निकले सिंध में, सिंध से निकले पाकिस्तान में, पाकिस्तान से निकलते पूरी दुनिया में जा रही है लोग, बल्कि पाकिस्तान का सब जिलाली परचम। अब आप अंदाजा कर सकती हो कि 40-50 हजार लोग हों और आप मेडल जीत के पाकिस्तान का सबसे जिलाली परचम लहरा रही हो। दुनिया का सबसे बड़ा ड्रीम ये होता है, अगर वो फुलफिल हो जाए तो हमने क्या करना है, इनको घरों से आइडेंटिफाई करने के बाद सेंटर में लेके आना है। सेंटर में लाने के बाद इनको ट्रेंड लोगों से, मैं अगेन कह रहा हूँ ट्रेंड लोगों से, हम असल में हमारी सोसाइटी का अलमिया ये है कि हमारे लोग जिनको हम भेजते हैं ना वो ट्रेंड नहीं होते, वो कॉन्सेप्ट कौन सा लेके आते हैं, चैरिटी मॉडल लेके आते हैं। बिल्कुल बिल्कुल। तो इस वजह से हम लोग को 100% नहीं ले पा रहे। हमारी पूरी टीम ट्रेंड है, 5, 5, 6, 6 साल। ये ट्रेनिंग उनको की हुई है कि आपने इनको हैंडल कैसे करना है, इनको ग्रूमिंग कैसे करनी है, फिर इनको आगे कैसे लेके जाना है। ये हमारी ट्रेनिंग होती है। बिल्कुल बिल्कुल सर, मैं हमेशा कहती हूँ कि तरबियत के लिए भी वक्त चाहिए होता है। तरबियत जे लाइ बि हिकु इंसान खे इंसान जी ज़रूरत हूंदी आहे। इहा शइ त मां ॿीहर मां सम्झां पई, रिपीट कयां पई, पर इहा हक़ीक़त जी ॻाल्हि आहे त जेकॾहिं तव्हां प्रॉपर वक़्तु कंहिं बि शइ खे ॾियो था त उहा ॾाढी सुहिणे नमूने सां निखरिजी अव्हां जे साम्हूं अचे थी। त पोइ छो न इन तरह असां पंहिंजी सोसाइटी में कुझु पॉज़िटिविटी में असां पंहिंजो हिसो जोड़े सघूं, ऐं जेकॾहिं असां करे सघूं था त पोइ वाई not, छो न। ऐं ॿी ॻाल्हि त it's very natural, जॾहिं तव्हां कंहिं बि आदत खे छॾणु चाहींदा आहियो त पोइ मुंहिंजे ख़्याल सां 13 खां 15 ॾींहं या वधि में वधि असांखे हाई ट्रेनर्स ॿुधाईंदा आहिनि त असांखे वधि में वधि 90 ॾींहं लॻंदा आहिनि, यानी 3 महीना लॻंदा आहिनि तव्हां कंप्लीटली पंहिंजूं आदतूं चेंज करे सघो था। त पोइ उहे ॿारड़ा जेके घर में मौजूदु आहिनि ऐं उन्हनि खे कंटिन्यूअसली हिकिड़ो ट्रेनिंग वारो माहौल मिले, एनवायरनमेंट मिले, त तव्हां पाण सोचे सघो था त उन ॿार जी केतिरी ग्रूमिंग थी सघे थी, उनजो ज़हन केतिरो खुली सघे थो ऐं उहो ॿार केतिरो अॻियां वधी सघे थो। सो हलो हाणे ॻाल्हि ॿोल कयूं था उमर गुल सां। उमर, आपसे पूछना चाहूँगी, क्या बैरियर्स थे, कौन से माइलस्टोन्स थे स्टार्टिंग के दिनों में? अच्छा, सबसे पहले जैसे मेरे अम्मी और अब्बू मुझे शुरू से सपोर्ट करते थे जब से मैं छोटा था। तो जब मैं स्कूल भिजवाते थे वो, तो स्कूल जब मैं जाता था तो वहाँ ना स्कूल एक्सेसिबल होता था, ना वहाँ का वॉशरूम एक्सेसिबल होता था। चार चार बंदे मेरे को उठा के लेके जाते थे, तो मुझे अपने आप एक बोझ लगता था, जैसे मैं इनके ऊपर एक बोझ हूँ। तो मेरा दिल नहीं करता था वहाँ जाऊँ, किस तरीके से स्कूल अटेंड करूँ, जाऊँ नहीं जाऊँ। फिर कभी जाता था, कभी नहीं जाता था। तो इस तरीके से फिर मैंने बहुत कम पढ़ा, तकरीबन 5 क्लास पढ़ी, उसके बाद मैंने छोड़ दिया। मैंने बोला मैं नहीं पढ़ सकता। I can not handle, मैं उस एनवायरनमेंट में नहीं सेट हो सकता। सही। बिल्कुल, ये मुआशरा ऐसा था, इंफ्रास्ट्रक्चर ही बिल्कुल ऐसा था जो एक्सेसिबल ही नहीं था। सही। तो पर्सन विद डिसेबिलिटी के लिए बहुत मुश्किलों का सामना करना पड़ता है ऐसे टाइम पे। तो सबसे पहले ये हुआ कि जब मैंने वो सेंटर छोड़ दिया, वो स्कूल छोड़ दिया था, फिर उसके बाद काफ़ी 3-4 साल हुए मैं घर में ऐसे ही था। तो ठीक ठीक सर की टीम आई, हैंड्स की टीम, तो उन्होंने मुझे कैसे रीच आउट किया, किस तरह पता चला कि उमर भी हैं? असल में हैंड्स इंडिपेंडेंट लिविंग सेंटर की जो टीम है वो सर्वे करती है शुरू से, है ना। सही। तो मेरे फेसबुक में भी कुछ दोस्त थे, तो तस्वीरें मिलती थी, तो उससे मुझे मैंने अपना कांटेक्ट बढ़ाया, तो इस तरीके से। ओके, ज़बरदस्त। ओके जी, ज़बरदस्त ज़बरदस्त। सो माना बैरियर्स ऐं असां जेकॾहिं माइलस्टोन्स जी ॻाल्हि कयूं था, मुश्किलातुनि जी ॻाल्हि कयूं था, त मां सम्झां थी हर माण्हू खे, हर नॉर्मल माण्हू खे इलाही सारियूं मुश्किलातूं अचनि थियूं। ऐं बीइंग अ गर्ल, आउं जेकॾहिं पंहिंजी ॻाल्हि कयां त हज़ारे सारा मसइला साम्हूं अचनि था, पर उहो माण्हू जेको हिकु व्हील चेयर ते मौजूदु आहे, त मां सम्झां थी उन जे लाइ मसइलो आहे अव्हां जी ज़ुबान जो, उन जे लाइ मसइलो आहे अव्हां जेके सेंटेंसिस उन जे आॾो अव्हां उगोरियो था, जेके अव्हां खे शुरूआत खां फीड कया विया आहिनि, स्पून फीडिंग अव्हां जी कई वई आहे। पोइ उनखे वीचारो तस्लीम करणु, उनखे सफ़ा मथे करे छॾणु या उन माण्हू खे सफ़ा डिप्रेस करे छॾणु, मुंहिंजे ख़्याल सां हुन में हिन सोसाइटी जो ई हथु आहे। ऐं ॿी ॻाल्हि जेका मां सम्झां थी त तमामु इम्पॉर्टेंट ॻाल्हि आहे त हितां जो जेको इंफ्रास्ट्रक्चर आहे उहो हिकु डिफरेंटली एबल माण्हूअ जे लाइ वॾो चैलेंज आहे। जेकॾहिं तव्हां कंहिं डेवलपमेंट सोसाइटी में ॾिसंदव त उते को बि अहिड़ो इंतज़ाम कोन हूंदो आहे जो उन माण्हू खे महसूसु थिए त हा, मां मुंहिंजो लेग्स कमु कोन थियूं कनि, मुंहिंजा पेर कमु कोन था कनि। पर असांजो हितां जो माहौल असांखे बार बार इहो ज़हन में विझंदो आहे त हा, शायदि आउं हली कोन थो सघां, शायदि आउं उथी कोन थो सघां। त इहे असांजी सोसाइटी जा ड्रॉबैक्स आहिनि। मुंहिंजे ख़्याल सां वक़्तु असां वटि आराम आराम सां ज़रूरु तब्दील थींदो ऐं आराम आराम सां माण्हू इन ॻाल्हि खे तस्लीम करणु ज़रूरु शुरू थींदा। अच्छा सर, ये मेडल्स, कुछ एक मेडल पड़ा हुआ है और मैं पूछना चाहूँगी कि ये क्या जर्नी थी? बिल्कुल, ये मैंने जैसे कहा कि हमारी पाकिस्तान इंडिपेंडेंट लिविंग नेटवर्क और हैंड्स इंडिपेंडेंट लिविंग सेंटर की काविशों की वजह से एक एबे ओलंपिक होते हैं हर 4 साल बाद। जी हाँ। तो उसमें हमने इंटरेस्ट हो किया हमें जाना चाहिए। अब जब हमने सोचा हमें जाना चाहिए, हमने कहा वहाँ पर तो अमेरिका, फ्रांस, इंडिया और डेवलपमेंट कंट्रीज हैं, वहाँ उनसे मुकाबला करना है। अब हमारे पास एक लिमिटेड चीज़ें हैं, तो हमने। फैसला ये कि हमें जाना है। और हम तकरीबन 22 रुकनी दस्ता हम यहाँ से लेके गए मार्च में, कराची से बजरिया इस्तांबुल, इस्तांबुल से फ्रांस हम लोग गए और हम लोग फिर वहाँ मैट्स गए। मैट्स में हमने एबे ओलंपिक जो होने थे उसमें तकरीबन 44 कंट्रीज से मंदुबीन आए हुए थे, खिलाड़ी आए हुए थे, उसमें हमने पार्टिसिपेट किया। तो उसमें अब हम जब हमने देखा काफ़ी ट्रेंड लोग थे, प्रोफेशनल लोग थे, हमारे पास वो चीज़ें भी नहीं थी। और वंस अगेन मैं thanks to Javed कि उन्होंने बूस्टअप किया सारे हमारी टीम को कि यार नहीं, हमने मुकाबला करना है, हमने अपना 100% देना है, रिजल्ट उस पर छोड़ देते हैं, परफॉर्मेंस पे छोड़ देते हैं। अल्हम्दुलिल्लाह फिर हमने एक मैं था और एक फिर शकील, जावेद, रईस और हमारी शाहिना वगैरह दीगर काफ़ी व्हीलचेयर यूज़र थे, हमने पार्टिसिपेट किया। और आप अंदाज़ा नहीं, जब वो आया उसका टाइम आया, अनाउंसमेंट का टाइम आया, 40 से 50 हज़ार लोग। अब हमने कहा चलो हमने पार्टिसिपेट के लिए इतना ही काफ़ी है, नेक्स्ट के लिए हम तैयारी करते हैं। आप अंदाज़ा नहीं कर सकती जब ये अनाउंस हुआ कि सिल्वर मेडल के लिए फ्रॉम पाकिस्तान और नाम जब अनाउंस होगा, अब ये सकता तारी होता बंदे का, ये 40-50 हजार लोग, पूरी दुनिया का, पूरी दुनिया का मीडिया आया हुआ है। अब मैं ये अपने आपको नोच रहा हूँ कि ये अनाउंसमेंट रियल में हुई है या मैं ख्वाब देख रहा हूँ। अब वो जावेद के लाल उठो उठो, ये अब क्या नाम सिल्वर मेडल आया है। अब एक मिनट के लिए तो मुझे सकता तारी हुआ। अब जब हम निकले और जब हमने फ्लैग को होल्ड किया है, जब अब वो मेडल के लिए खड़े हुए और अब खुशी के मारे इतना हम उसको क्या नाम है झंडे को लहरा रहे हैं वहां पर, और 40-50 हजार लोग, पूरी दुनिया देख रही है ना। अच्छा फिर हमने जब ये लिया तो आप अंदाजा नहीं कर सकते वो कितना प्राउड मोमेंट था। मैं ये समझता हूँ मेरी जिंदगी में शायद ही वो लम्हा कभी आए, क्योंकि जो जो आया। फिर उसके बाद शकील हमारा माशाल्लाह से उसने क्या नाम है ब्रॉन्ज मेडल उसने उन्होंने भी दिया। अच्छा इंडिया के काफी हमारे पड़ोसी मुल्क के काफी मेडल्स थे, क्योंकि वो लोग प्रोफेशनली इसको ले रहे होते हैं, वो ट्रेंड लोग हैं। तो हम हमारे मैं अगेन कहूँगा कि वो जो ये लम्हा था जब हमने पाकिस्तान फ्लैग को होल्ड किया और मेडल लिया और पूरी दुनिया में जब ब्रेकिंग न्यूज़ चली कि फ्रॉम पाकिस्तान से इस बंदे ने ये चीज़ ली है, तो वो लम्हा मैं कभी भुला नहीं सकता। और ये मैं उन उन लोगों के लिए कह रहा हूँ, लोगों के लिए, व्यूवर्स के कह रहा हूँ, व्यूवर्स जिंदगी बहुत प्यारी है, आप अंदाजा नहीं कर सकते। अगर आपको जिंदगी का मजा लेना है ना तो हमारे कराची वाले सेंटर में आप आए जो कि सदर में वाक़ है। अगर जिंदगी का मजा लेना है तो कासिमाबाद वाले सेंटर में हमारे हैं। जिंदगी इतनी प्यारी है, इतना हम इंजॉय करते हैं, हम काम भी कर रहे होते हैं। अभी मैं उमर से वही बात कर रहा था, हम लोग जॉब नहीं करते, ये हमारा हम नजरिया है हमारा, ये हमारी तहरीक है जिसको हम अपने उसको लेके चल रहे हैं। जॉब जो होती है 9 to 5 होती है, नजरिया जो होता है 24/7 का होता है। आप हमें रात को 2 बजे कॉल करेंगे, we are ready, हम रेडी हैं। अच्छा इसके साथ साथ मैं डॉक्टर शेख तनवीर अहमद साहब का बहुत मशकूर हूँ, क्योंकि वजह क्या है, देखिए मल्टीनेशनल कंपनियां आगे नहीं आ रही थी। अगर मल्टीनेशनल कंपनियां आगे ना आती तो हम इस तहरीक को और ज्यादा स्ट्रेंथन नहीं करते। ठीक, तो उनकी बदौलत उन्होंने एक इनिशिएटिव लिया कि हमें सेंटर्स खोलने चाहिए, इंक्लूसिव सोसाइटी की तरफ हमें काम करना चाहिए। तो उसकी बदौलत अल्हम्दुलिल्लाह पाकिस्तान में एक माहौल चेंज हुआ और माइंडसेट तकरीबन खत्म हो गया है। अब उन्होंने अच्छा हमारे सेंटर की खासियत क्या है? जी सर, माफ़ कीजिएगा, इंटरप्ट कर चुकी हूँ। असां ब्रेक जी तरफ़ व्यूवर्स वधंदासीं, उनखां पोइ कंटिन्यू कयूं था। तव्हां काॾे न वञिजो, ॾिसंदा रहिजो अव्हां जो पंहिंजो प्रोग्राम सुबुह मेहराण। सभिनी ॾिसंदड़नि खे आउं ॿीहर भलीकार चवां थी अव्हां जे पंहिंजे प्रोग्राम सुबुह मेहराण में। अॼु जो प्रोग्राम मुंहिंजे ख़्याल सां उन्हनि जे लाइ स्पेशल हूंदो, उन्हनि जे लाइ ख़ासि हूंदो जेके आर्ट खे हुन अख सां ॾिसंदा हूंदा ऐं का बि शइ जेकॾहिं तव्हांजी पर्सनैलिटी में आर्ट मौजूदु आहे, तव्हांजे अंदरि में आर्ट मौजूदु आहे, त का बि शइ मुंहिंजे ख़्याल सां तव्हांखे आम लॻी नथी सघे, इहो त सवाल ई पैदा नथो थिए। ऐं हुनखां अलावा उन्हनि माण्हुनि जे लाइ हीउ प्रोग्राम ॾाढो ख़ासि आहे जेके माण्हू असांजी हिन सोसाइटी खे उन तरक़ी जी मंज़िलुनि ते ॾिसणु चाहिनि था, जेके बराबरी ऐं सरासरी जा क़ाइल आहिनि, उन्हनि जे लाइ हीउ प्रोग्राम ॾाढो ख़ासि रहंदो। अव्हांजी फ़ोन कॉल जो बि इंतज़ारु रहंदो, ऐं कोशिशि कंदसि त अव्हांजी कॉल ऐं प्रोग्राम में शामिल करे सघां। हिन वक़्तु तव्हां स्क्रीन ते लाइव असांखे ॾिसी रहिया आहियो ऐं गॾोगॾु नंबर पिणु हली रहियो आहे 02221022855, डायल कजो, अव्हां प्रोग्राम में शामिल थिजो ऐं अव्हांजी जेकॾहिं का ॻाल्हि सेंटर सां रिलेटेड हूंदी या को ॿारड़ो अव्हांजे घर में मौजूदु आहे ऐं अव्हां चाहियो पिया त इन ॿार जी बि तरबियत हुअणु खपे। ڪو انسٽيٽيوٽ هئڻ کپي، ڪو ڪوچنگ سينٽر هئڻ کپي، ڪا ته اهڙي جڳهه هئڻ کپي جتي اسان پنهنجي ٻار کي وٺي وڃون، ان ٻار کي ان طرح ٽريٽ ڪيو وڃي ته پوء مان هڪ دفعو ٻيهر ٻڌائيندس ته hands independent living centre Qasimabad ۾ هي سينٽر موجود آهي، ان جي جيڪا مين برانچ آهي اها ڪراچي ۾ موجود آهي ته توهان رابطو ڪري سگهو ٿا. مون کي ڏاڍو سٺو لڳندو جيڪڏهن ان طرح جي ڪا ڳالهه هن پروگرام ۾ ايڊ ٿي سگهندي ته. اسان جي پروگرام ۾ رب نواز به موجود آهي ۽ رب نواز جون ٻه ٻه فيلڊس آهن. رب نواز ٻن فيلڊس کي ڪيئن سنڀاليو ٿا؟ ٻن فيلڊن کي توهان جي جيڪڏهن انٽريسٽ آهي نه ته سنڀالڻ ڪا مشڪل ڳالهه مشڪل ڳالهه ڪونه آهي. جي ها ها بس هي آرٽ ته منهنجو شوق آهي منهنجو لو آهي ائين سمجهو منهنجو پيار آهي ۽ هن کي ته ڪهڙي به طريقي سان ڪنٽينيو رکي سگهان ٿو. باقي باٽني آهي اها به فيلڊ سٺي آهي ڇاڪاڻ ته انهي ۾ فيوچر جيڪو ٽيچنگ آهي ڇاڪاڻ ته ٽيچنگ به هڪڙي پيغمبري شعبو آهي الحمدلله ڏاڍو بهترين شعبو آهي منهنجو هو به انٽريسٽنگ شعبو آهي ۽ هو به سٺو شعبو پيو هلي ۽ ظاهر آهي هي ته منهنجو انٽريسٽنگ ٺيڪ ٺيڪ پوء وقت ڪيئن ورهائيندا آهيو پڙهائي کي ڪيترو وقت ڏيو ٿا ۽ ان کان پوء آرٽ کي ڊيلي جي ڪا نه ڪا ايڪٽيوٽي هوندي آهي ڊيلي ڪجهه نه ڪجهه ڪندا آهيو يا آرٽ کي آرٽ ائين هوندو آهي جنهن ٽائيم توهان کي ڊپينڊس اپون your mood ها ڊپينڊ اپون your mood ها جنهن ٽائيم منهنجي دل چوندي آهي جنهن ٽائيم آئون پنهنجي پاڻ کي بور محسوس ڪندو آهيان ته انهي ٽائيم آرٽ ڪندو آهيان ۽ آرٽ ڪرڻ سان بلڪل رليڪس ٿي ويندو آهيان جي زبردست ڏاڍو سٺو لڳو ۽ منهنجي خيال سان اها زندگي جي خوبصورتي آهي ته توهان جنهن وقت سمجهو ٿا ته هاڻي هن وقت مان ٿڪجي پيو آهيان يا مان ٿڪجي پئي آهيان ته ڪا نه ڪا اهڙي ايڪٽيوٽي هئڻ کپي جو اوهان پنهنجو پاڻ کي ريجهائي سگهو، اوهان پنهنجو من ريجهائي سگهو ۽ ڪجهه نه ڪجهه اهڙو هجي جنهن سان توهان ڪجهه نه ڪجهه سکندا به رهو. سو آرٽ ته ڏاڍي بهتر فيلڊ آهي، ڏاڍي هيوج فيلڊ آهي. مان سمجهان ٿي جيترو هن تي ڳالهائجي گهٽ آهي. سو گڏو گڏ اوهان کان به اسان ڪنٽينيو ڪرائيندا وينداسين. لال محمد صاحب کان مان پڇڻ چاهيندس سر مون کي ويل چيئر جو ٿورو ڊفرنس ٻڌائجو، ڪسٽمائزڊ ويل چيئر ۽ هڪ ويل چيئر تي ويهي هڪڙو ماڻهو جيڪو دنيا سان ويهي ڳالهائي ڇا فرق آهي؟ بلڪل طاهره آپ ني اگر مجھي آپ ديکو صحيح ہے میں زیادہ نظر آ رہا ہوں میری ویل چیئر زیادہ نظر آ رہی ہے مجھے تو آپ نظر آ رہے ہیں سر ایگزیکٹلی اچھا یہ ایک چھوٹی سی باریک چیز ہم نے لوگوں کو سمجھانی ہے دیکھیں ہمارے لوگ بڑے کام والے میں نے حیدرآباد آ کے بڑا چیک کیا میں اکثر کہہ رہتا ہوں جتنا ٹیلنٹ حیدرآباد میں جتنے اچھے لوگ حیدرآباد کے ہیں میں پوری دنیا گھوما ہوں مجھے یہاں پہ ٹیلنٹ نظر آیا ہے اب سمجھانا ہم نے کیا ہے کہ ہم نے اس سفر کو اس شارٹ کیسے کرنا ہے تاکہ ہم زیادہ رزلٹ حاصل کر سکیں دیکھیں ایک ہوتی ہے کسٹمائز ویل چیئر میں کسی مثال دیتا ہوں میں نے یہ کپڑے لیے کپڑے سلے وہی تھے میں کہاں جاؤں گا ٹیلر کے پاس وجہ اس کی میں اپنا ناپ دوں گا کہ مجھے یہ کپڑے میرے سائز کے حساب سے بنے اگر یہ کپڑے لے کے میں ناپ نہ دوں یا تو یہ زیادہ چوڑے نیرو ہو جائیں گے یا زیادہ کھلے ہو جائیں گے وہ مجھے اچھے نہیں لگیں گے اب یہ ویل چیئر جو میں نے منگوائی ہے یہ میں نے ناپ دے کے منگوائی ہے کسٹمائز منگوائی ہے وجہ اس کی چونکہ میرا ڈفرینٹ لائف اسٹائل ہے ڈفرینٹ لائف اسٹائل ہے تو یہ میری ضرورت ہے یہ ویل چیئر اچھی نظر آنی چاہیے مجھے اگر مجھے اسی شخص کو عمر کو پیشنٹ ویل چیئر میں بٹھا دیا جائے جو بیماروں والی ویل چیئر ہوتی ہے تو یہی عمر شاج بشاج جو اچھی کرکٹ کھیلتا ہے یہ بیمار نظر آئے گا کیونکہ اس کے ناپ کے مطابق نہیں ہوگی۔ اب دوسرا کیا ہوتا ہے یہ لائٹ ویٹ ہوتی ہے اور سموتھلی چل رہی ہوتی ہے۔ میں ڈیلی اپنے سینٹر سے رانی باغ ڈیلی جاتا ہوں، جانا اور آنا اسی ویل چیئر پہ واک کرتا ہوں، کتنا آسان ہے۔ اگر میں اس ویل چیئر پہ ہوں آپ اندازہ نہیں کر سکتے، میں 1 کلومیٹر چلوں نا میرے ہاتھ کٹ جائیں گے، میں اتنی تھکاوٹ مجھے ہو جائے گی، وجہ کیا ہے وہ چلے گی نہیں مجھ سے۔ ہاں اب ہم نے کیا کرنا ہے تو جو بچیاں آکیوپائڈ ہیں گھروں میں، ہم نے ان کو کسٹمائز ویل چیئر دینی ہے۔ یہاں پر حیدرآباد میں ایک رواج ہے پیشنٹ ویل چیئر دینے کا، ان کو سینس ہی نہیں ہے۔ اب وہ جوان بچیوں کو بھی وہی ویل چیئر دے رہے ہوتے ہیں یا لڑکوں کو ویل چیئر دے رہے ہوتے ہیں جن کے بڑے خواب ہوتے ہیں۔ اب ان خوابوں کی تکمیل کے لیے انہیں ایسی اچھی چیز چاہیے ہوتی ہے جو اس کے پیچھے جا سکے۔ تو ہمیں کیا رہا اس ویل چیئر ڈسیبلٹی موومنٹ کو اپنی زندگی کو گلیمرائز کرنا ہے۔ گلیمرائز کرنے کے لیے اچھی ویل چیئر کا ہونا لازمی ہے، اچھے کپڑوں کا ہونا لازمی ہے، اچھا کھانا پینا، اچھا بولنا، اچھی تعلیم کے لیے لازم ہے، تبھی ہم جا کے اس ویل چیئر کے ذریعے پھر ہم رول ماڈل تیار کر سکتے ہیں۔ تو یہ کتنا شارٹ ہو گیا۔ اچھا دوسرا میں یہ کہوں گا، جب یہاں پر ہم نے سینٹر قائم کیا قاسم آباد میں، قاسم ٹاؤن میں، opposite government degree boys college. تو دیکھیں لوگ کتنے پیارے ہیں، میں نے کہا نا وہ لوگ دل کے اچھے ہیں۔ ज़रूरत है समर की उनको बताने वाला कोई हो। आप अंदाज़ा नहीं कर सकते, कासिमाबाद, कासिम टाउन के सारे मकीन हमारे दोस्त बन गए हैं। अब वो सारे सेंसिटाइज हो गए हैं। अब वो ये देख रहे होते हैं कि यार ये बंदे 24/7 काम कर रहे होते हैं, तो इससे चीज़ क्या हम आखज़ कर रहे हैं, चीज़ इससे आखज़ ये कर रहे हैं कि मसला लोगों में नहीं था, मसला ये था कि हम बताने वाले नहीं थे, उनको समझाने वाले नहीं थे। देखिए यही वो लोग हैं, अब आपसे आपके साथ कदम से कदम मिला के चल रहे हैं। इसी तरह आप हमारी ये यूथ है, आपके साथ हमारी यूथ है, किस तरह हमारे साथ कदम से कदम मिला के चल रही होती है, उम्र के साथ, गेम्स में, प्रोग्राम्स में, हम एक नया एक अंदाज लोगों को दे रहे होते हैं। Thing for us sir, मेरे लिए काफ़ी प्राउड की बात है ये। जब भी आपके साथ मिलना हुआ है, जब भी बात हुई है, तो मैं प्राउड फील करती हूँ। हमें प्राउड पता है क्यों फील होता है? देखिए असल में अगर आपने इस माशरे को, जो कायद मोहम्मद अली जिन्ना का कॉल है कि नौजवानों को सेंसिटाइज करो, नौजवानों को इस्तेमाल करो। हमने क्या किया, हमने जब 2 साल पहले शुरू किया, हमने ना यूनिवर्सिटी छोड़ी, ना सोशल वर्कर छोड़े, ना यूथ छोड़े, ना कॉलेज छोड़े, हमने ना हमें पड़ोसी, हमें हर बंदे से ताल्लुक़ रखा। इसका समझ ये होगा अल्हम्दुलिल्लाह हैदराबाद के तो लोग हमारे अपने ही हैं, सबसे ज़्यादा ताल्लुक़ है हमारा, चाहे डिस्ट्रिक्ट हुकूमत हो, लोकल हुकूमत हो या प्रोविंशियल हुकूमत हो। ताल्लुकात इस्तार करने से फ़र्क ये हुआ है, लोगों में शऊर बेदार हुआ कि लोगों ने निकालना शुरू किया। आपको अंदाज़ा है एक घर में, अगर एक घर में 4 बच्चे हैंडीकैप हैं तो मर्द तो चले जाते हैं काम पर, जी सही है, उस माँ पे क्या बीतती होगी। वो लिटरली वो ये फील कर रही होगी मुझे खुदा ना खास्ता कोई अल्लाह की तरफ से ये है। वजह इसकी क्या है, जब उनको सेंसिटाइज नहीं किया गया ना, तो वो माँ 24 घंटे उसकी खिदमत में लगी होती है। हमने क्या किया, उनको सेंसिटाइज करने के बाद उनको कहा कि व्हीलचेयर के दरवाजे आप बड़े कर दो, माँ का थोड़ा काम रिलैक्स हो जाएगी, आप इनको ये काम खुद से करने दो, तो ये माँ का काम थोड़ा और कम हो गया। अब वही माएँ जो पहले परेशान होती थी 4 बच्चों के साथ, अब वही माएँ बेफिक्र हो गई, उम्र में जा रही हैं। उनको पता है हमारे बच्चे ट्रेंड हो गए। अब न सिर्फ ट्रेंड हो गए बल्कि इस मूवमेंट में, मुझे याद है अभी बिलाल, शायद बिलाल की हम बात करें, बिलाल हमारे मेयर साहब से मीटिंग थी, तो बिलाल ने मेयर साहब को कहा, सर आज मुझे थोड़ा सा अजीब लगा, आपसे मिलने तो आया हूँ पर मुझे अजीब लगा, छोटा सा एक लाइट सा गिला है मुझे आपसे। अच्छा, अब वो मेयर साहब यूं हैरान हो गए कि भाई ये बच्चा क्यूटली बोल रहा है, वजह क्या है? उन्होंने कहा सर मैं बड़े फख्र से सेंटर से तैयार होके आया, स्कूल से आया, सेंटर से हम आपसे मिलने आए। जब हम स्टेज के पास पहुंचे ना, हमें 4 बंदों ने उठाया, 4 बंदों ने, हाँ। रैंप नहीं थी। तो उन्होंने कहा कि मुझे अजीब लगा ना, तो आप अंदाजा नहीं कर सकते। देखिए सोसाइटी में अच्छे लोग हों तो क्या होता है, विद इन 2 डेज मेरा सेक्रेटरीट पूरा एक्सेसिबल हो गया पर्सन विद डिसेबिलिटी के लिए। ये चेंज होता है, ये चेंज होता है। अब इससे बड़ी हमें खुशी ये हुई। फिर हमने क्या नाम है, इसके साथ साथ हमारी शहबाज बिल्डिंग है, ये दीगर जो बिल्डिंग्स हैं ये माशाल्लाह से अब एक्सेसिबल होना शुरू हो गई हैं। That's change. अब ये मैंने मिसाल क्यों दी बिलाल की, क्योंकि लोग अब ये हैंडीकैप जो तैयार हो गए हैं वो सोसाइटी में काम कर रहे हैं। अब एक लाल नहीं है, एक जावेद नहीं है, अब एक इंडिपेंडेंट लिविंग सेंटर नहीं है, अब हर जगह सेंटर कायम होना शुरू हो गया और चेंज माशाल्लाह आना शुरू हो गया है। बिल्कुल आप सही कह रहे हैं, बिल्कुल सही कह रहे हैं आप। ऐं उहा ॻाल्हाइण जी हिकु हिमत ॾियण मुंहिंजे ख़्याल सां उनजे पोयां बि ज़रूरु तरबियत जो हथु हूंदो आहे। ऐं फ़िलहाल ॾाढो असां तव्हांखे हिन स्क्रीन जो ज़रिए असां सां उन्हनि सां मुलाक़ात कराए चुका आहियूं, मूंखे ॾाढो सुठो लॻंदो, रियली मुझे बहुत अच्छा लगेगा लिटरली जब हम ये पूरा प्रोग्राम आपके सेंटर में आके करेंगे। इंशाअल्लाह सॼो सेंटर असां अव्हांखे ॾेखारियूं त कीअं अचणु आहे, कीअं वञणु आहे, ईज़िली कीअं अचनि था ॿारड़ा अंदरि, कीअं उन्हनि जी ट्रेनिंग जो प्रोसेस आहे, कहिड़े तरीक़े सां पूरो सिस्टम आहे, पूरो सेटअप आहे। मूंखे ॾाढो बहितर लॻंदो त कॾहिं असां मेहरान टेलीविज़न जी स्क्रीन ते पूरो असां कवर करे अव्हांखे ॾेखारियूं। तो इहा बि मुंहिंजी कोशिशि आहे और मैं चाहूँगी कि इस तरह का कोई प्रोग्राम हम ऑर्गेनाइज़ करें ऐं असां पंहिंजे व्यूअर्स ताईं पहुचाए सघूं। इन खां अलावा उमर साण यकीनन आउं ॻाल्हाइण चाहींदमि। उमर, मैं आपसे पूछना चाहूँगी कि पेरेंट्स का पहले था कि नहीं ठीक है आप घर में बैठो, उसके बाद जिस तरह चीज़ें स्मूथनेस में कन्वर्ट हुई, उमर आप कितना कॉन्फिडेंट रहे हो? जी, सबसे पहले तो ये कि बंदे को अपने आप को ये ज़ाहिर करना चाहिए कि मैं कुछ कर सकता हूँ, और अल्हम्दुलिल्लाह मैं अपनी 100 कोशिश करता हूँ कि मैं ज़िंदगी में कुछ करूँ ऐसे कि आगे जो पर्सन विद डिसेबिलिटी है वो भी अपने आप को ये सोचे कि ये जब कुछ कर सकता है अपने माजूरी के साथ तो हम क्यों नहीं कुछ कर सकते हैं। तो जो ये पर्सन विद डिसेबिलिटी जो घरों में बैठे हुए हैं, जो ये सोच के बैठे हुए हैं हम कुछ नहीं कर सकते, हम नाकारा है, ये बिल्कुल ऐसे गलत है। अगर इंसान का जहन अच्छा हो तो वो सब कुछ कर सकता है। बिल्कुल, बिल्कुल। ये डिसेबिलिटी पाँव में नहीं होती, हाथों में नहीं होती, जिस्म में कहीं नहीं होती, बस आपका जहन फ्रेश होना चाहिए। और अगर कोई नॉर्मल शख्स भी कोई एक काम नहीं कर पा रहा हो, एक मिसाल है तो जैसे कंप्यूटर नहीं चला सकता हो, जैसे कोई कार नहीं चला, वो भी डिसेबल है इस चीज़ में। तो मेरी यही रिक्वेस्ट है कि जो घरों में बैठे हुए हैं वो बाहर आएँ और अपने आप को मनवाएं कि हम कुछ कर सकते हैं और इस मुआशरे को बेहतर। बहुत खूबसूरत बात कही आपने उमर। ऐं व्यूअर्स, हाणे असां ब्रेक जी तरफ़ वधंदासीं। न्यूज़ ब्रेक आहे, सो न्यूज़ ॿुधायूं था, वरी जल्दी सां वापसि अचूं था अव्हांजे पंहिंजे प्रोग्राम सुबुह मेहराण में।